त का हो भैया, तू आ गइल त्रिसाकर मधु के वायरल वीडियो देखे? तो घबरा मत, बहुत बढ़िया जगह आइल बड़ा। तो ई फाड़ू भगत के चैनल, आ फाड़ू भगत के चैनल पर गाड़ फाड़ वीडियो बनबे करेला। तो चलो ना वीडियो स्टार्ट कर जाओ आ त्रिसाकर मधु के वायरल वीडियो के बारे में तनी जानकारी ले लिहल जाओ आ तनी मनी रोस्टिंगो कर लिहल जाओ। तो का ये भैया, वीडियो के लाइक शेयर मार दो। मने भैया इनकर वीडियो तो पूरा देखिए ला लोग बोलो, आ जे नहीं देख ले वो लोग हम देखा दी। तो चिंता मत करो लो, वीडियो में देखा है, लेकिन हाँ वीडियो चालू करता नहीं तो कम से कम वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब कर बोलो। हाँ कर दिए लो, जरूर कर दिए लो। हाँ भाभी, तो ये काम करे मधु जी, तनी चालू करो आगे वाला सीन देखल जाओ रंगीन। ए मधु जी, सुना सुना, तहार मोबाइलो में नु पूरा फोटो तहार नहीं खिया, तो तनी बढ़िया से कैमरा सेट कर लो, तनी मोबाइल बढ़िया जगह धो देबू। हाँ हाँ, अब कार्यक्रम लौकी चालू करो। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो ना? ना ये भैया, हमनी के तो समझ में ना आवेला, काहे से कि यूपी बिहार के आदमी हनु, उ जले देखी ना तले समझ में आई ना, आ जले ओके देखइबा ना तले ओकरा बुझाई ना। तो ऐसे हम ज्यादा कुछ कहेम ना, आ बिना कहले रहेम ना। म्यूजिक आज हम कुछ ऐसी ही चीजें नापेंगे, मेरा मतलब है देखेंगे। तो ये मधु जी मायूस मत होख, आ चालू कर अपन कार्यक्रम, काहे से कि तहार वीडियो हो गइल बा पूरा वायरल। तो वीडियो तनी हमनियों के देखा दो। ना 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 ना, बस करो बस करो, एकरा से ज्यादा अगर देखलू नु तो हे सारा के देख लो एकर का हाल भइल बा। रे बंद कर वीडियो बंद कर, एकरा से आगे मत देखिए, कुछ मत देखिए, कुछ देखा दहलो तो हमसे बुरा क्यों होई ना। आ हई मधु जी के देखता रहूं, मने इतना अब सफाई दे तारी, अब का सफाई देबू, पूरा सफाई दे भइल बाड़ू। A few moments later. मेरी तरफ अगर कोई 1 मिनट से ज्यादा ऐसे देखता रहे तो मैं तो उसको हैंग कर दूँ। सही कहलू मधु जी, तारा तरफ केहू अगर 1 मिनट से ज्यादा देख लू तो तू लगबू चढ़ के कूद दे। पूरा भारत जान गइल बा कि तहार पहला पसंद कार लो, ठीक बा। अब बताओ मत, आगे के कार्यक्रम चालू करो। मने तार बड़ाई तो पूरा यूपी बिहार आ पूरा झारखंड ले होता, मने में बड़ाई करे के का बा, तू बड़ाई करा देले बड़ी। मजा आया। ना ना, फागुन में ना प्यार करेला, ई होटल में प्यार करेला। तो माने तू का कहे के चाहता रू, तो माने होटल फागुने में खाली प्यार करे, होटल में ना करे। तो माने ओइसन मधु जी ना है, ई होटल में प्यार करेगी, ठीक बा। ये त्रिसाकर मधु जी, तारा बतावला के जरूरत नहीं है कि रात भर हिलावत रहे कि दिन भर हिलावत रहे। अब वीडियो देख के ई सोचो कि कितना दिन भर हिलावत रसो, कितना रात भर हिलावत रसो। म्यूजिक I got broads in Atlanta, just to be in the family, credit cards in the scammers, hitting the licks in the भैया तू ई गलत फहमी में बाड़ो कि तारा खातिर रात भर जागल बिया। अरे ई रात भर जागल नहीं खे, ई दिन भर होटल में लागल बिया। नहीं तारा के लाड़े कॉलेज की कूद के करो, हाँ उलट के पलट के सूत के करवट के सब कइले बड़ू, तो तार डांडे नु दिखाई ना ना तो का दुखाव तार। कौन है ये लोग? कहां से आते हैं? करने दो जो आपकी बुराई करते हैं। ऐसी छोटी छोटी हरकतें छोटे लोग ही किया करते हैं। हाँ ये तो बात सही कहता रू, छोट मोट आदमी छोटे मोट काम करी नहीं, आ तारा जैसन बढ़न आदमी बढ़न कलाकारी करेला। तो कितना बढ़न कलाकारी कइले बड़ू कि पूरा भोजपुरी दुनिया के तू सर्वनाश कर दलू। हाँ, नागिन ठुमके भी मारती है, इसे 2 मिनट और तो हिप हॉप भी करेगी।
यही लगता कि लोग तो ना उठी तारा नाचला पर, लेकिन जौन ऐसा वीडियो बनाओ तरुनु उ देख के जरूर और कुछ उठ जाई। मुझे लगता है ये भारत के इतिहास में पहली बार हुआ होगा किसी। हाँ, ई तो बात एकदम बिल्कुल सही बा कि ऐसा पहली बार भइल बा कि कोनो भोजपुरी एक्ट्रेस और इतना घिनौना काम कइले बाड़ी जौना कि कबो पब्लिक ना माफ करी। ठीक बा, आ इनकरा के हमके नहीं लागत कि ये भोजपुरी इंडस्ट्री में कबो आवे दिया संग निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। भाई लोग, आप लोग के ये वीडियो कैसा लागल हमके कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं। अगर वीडियो अच्छा लागल तो लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करें।